बाप रे बाप, जब ना तब खाली अपने फैशन में रहतिया। एकदम से ने बहिरवा हमारा के जाके धैले बिया। हमार हाथ ना बढ़िया घर दुआर हो। जे देखत ते कहता का हो कैसे हूँ चल दे बेलू हार बुहार लेखा तोहार एगो पतो है बिया के डिम डम में रहते एगो तू बाड़ू की कैसे हूँ रह जाता रू। तोहार तो इतना बहन ओढ़ के रहे के चाहे कि का कहे के हमार मर्दो बा तो हमारे के गरियावत बोलत रहता टे कि कमा तनी कौनी काम के कि तू कुछ ओढ़त पहनत नहीं की। ए शहर में देखत तनी कि जेवना के मुंह में दांत नहीं के उ मार जाने बन ठन के चलत तारी सब। का करे के बाटे मर्दे तो सब कुछ फैशन हम ना करब। देख के जरियन तो जानस हमारे ओइसे कुछ होखे वाला बा ना नहीं कि हमारा जरूरी देखा हो कैसे कहतिया कि कैसे ना हो से हमारी आगे ये बने। अरे ये तो बाकी ओकर आगे हमारी निक लागे नी यही से अपन आगे लगावे ना ठेका टूटनी हैं। चल देखा तनी कि का कर ले बेली हमार कुछ कर भी हमार थोड़े ना हम ना मारब। लेकिन इहो तो बा कही कि हमार काहे लगाव तारू का करे के बा हमारो मरद है तो किनम त करा के मंगा दे कोई मंगा दे किन के उमे से अपने के दिन लगा ले ओमे का दिक्कत है बेटे। देखो हो यही से ना सुघर लागेले रखे बाबू। एगो हम बानी रे दादा झूठा पर मारदा कहता बाहर भीतर बड़न तो जानत ना बड़न के कैसन करी त निक लागी कारण के कमते फोन में गरियावलन कि कमा तनी के करा खातिर तू फैसने ना करबी। इहो कम थोड़े ना मौगड़ा हमन हमारे मरद हमन त का हो। अरे जब तार फैसने देखे के बता का कमाता रह कहत ना चले जांगर चले तो तले कमा ले तो तब के जब निहार तब अपनी माइन के का करे के देखता कतना गोर लागे लगनी हो मुँह कहीं न कि आए तो कैसन रहे कैसन हो गई इहे न कुल लगावेली से तो सुंदर लागेली से हो कैसे तो है लगावेली से ये लगावे ना होई लगा ले देखी तो भर मुँह माटिए ले ली तो हमारा के कि बुढ़ी आई दादा लगावो तरी ओढ़ा तरी पहन तरी कही एगो तो कपार दुखाता का कहे जा ये कहाला कि एगो लड़का के लड़का ना माने के चाहिए बताव दूगो रहता सता एगो ना एगो प्रयास रहित न तो करतिया ये मम्मी जी का करत यही से कही ना कि है के तोड़ देले बा हमारा अपन है पूरा है देखी तो है ढंग से उड़ाव त लगावे खातिर चल तनी लगावे मेकअप एक दिन मने छू का दिहन तोर जरा बुताई लागो तनी लगावे के ढंग है तो और जवानिया में ना लगो लोग के देखाई जी बुढ़ौती में पापा जी नहीं होइए नहीं कि बाहर बानी त का करे बाहर बाड़न तो फोन नहीं कोन करत फोन पर ना देखाई जरूर बेग लगा सटर रही तोर नियर मौगा नियर ढुकोले रही मर्दा के कमाई बना भेजी तब एक और दिन का घर घुसल 24 घंटा तब का तू ही ओके बाहर ना जाए देली ना तो बाहर ना दे दो बड़ी बता दे ठीक ना लगाओ मत करी तबे से हम खोजे तनी लगावे खातिर ना जल्दी आके हमारे लो ना लो ले जा गर्मी आई बड़ो तो खाली दिन दावरी टूटी फटती तो ठीक लागी एगो रुपया कह दे तो निकलबे ना करी घर दुआरा में बाड़ू बताओ ना जा रही जा वाले से हो जाला ले लो भगा के चले न यार न यार का करे दे आप का कर भेजू कि अकेले रह के कर केहू के लेके रहब का हां दिया नहीं लिपस्टिक किया खरीद और के लगाई के नहीं के ना एगो रुपया मांग दे तो कब ना रहेला ले लेके लगाओ कर दनी दिन रात तब देखो तब तू का रख देवे के बाद आज बस छुआ मत कर ले लेके जो लगा ले तब कहबे कर बात बतिएबे कर हमारे घर द्वार अरे इच्छा को टूटनी जिंदगी भर देख के जब से के उतरनी न तब से देख देख जरूरत रहेले दुगो पतो रहती सत एक करके ना एकदम करके थूकवत तमाम ना समझती इतना ये तू भइल भी ना कि का उतार आइल बड़ी मार जाने मेकअप भइल बड़ी तो मेकअप में आग ना लगो कहां बड़ू ए मुनिया के माई कहां ये भाई चौधरी सही तू घर बाबर बा छोड़ी के का जी का बोलत है तब अरे बोला तनी भूखे वाला कुछ खाना ले बुबा लिया के देतन दिगर खाई दिमाग खराब होके घर में रख देतनी हम पूरा मेकअप बड़ी बा तूर तर के मम्मी जी फेंक देले बानी इतना तो जवानिया में ना लगाओ तो कद नहीं बुढ़ौती में मत कइले बानी तो ओकरा से का घबराए के बाटे कितना मेकअप के डिब्बा टूट जाई तो मेकअप उ का करत के करा के देखाई पापा जी तो बाहर बानी
अरे भैया तो बाहरा से का हो बोल के हमें कबार ना झरी अपन रूप रंग ना बनाई बनाए ऐसे तो ही के रही। कर के दिखाई बुढ़ौती है तन पापा जी रहतिन तो कहूं के रह लगे लगाए तो ढंग नहीं के पूरा तूर तार के फेंक दल बनी 1 रुपया मांगता तो कबो ना रहेला अरे तो हम बानी न हमारा समांगा ना का चाही तहरा के अब लिया कमा के रखल करिए तूर के फेंकल करस ना ये काम बाटे। अरे लगावे तो भाई तू बोलत है का चीज के जरूरत बाटे हमरा से कह ना का चाही तहरा के पूछाऊ ना चाहिए अपनी माई के सिखा दी कि हमारा डिब्बा मत छोड़ कर अपन व्यवस्था कर ले चाहे पापा से खरीद के मंगा लो सब के कहता कि का रे कितना तोर ससुरी हत करती है बुढ़ौतिया में कितना फैशन करती है उतना तो तू ना करत कभी पतो ही होके बाप रे जाए दो पहिले के जमाना के मेहरा ये नइखे मिलल मन करत होई लगावतिया तो लगावे तो कोई दे ना कि वे पतो ही बन जाई हम सास बन जातनी या घर में बैठ जातनी ठीक रही केहू कुछ ना कही कहूं वाला रही तो अरे भाई पहिले के आदमी हियो ओकरा से तुरंत घबरा ओके हम कैसे हमके समझ अच्छा चनी खाना खा ली उठ हां तनी खाना तनी निकालो फोन लगा के और उनकरा से वीडियो कॉल बतियावे का कहला वीडियो कॉल कि का कहला रे हमरा बुझातो नइखे ये तो हम यो कम देखला दाढ़ी मोछ रंगावा ले बड़ा चल तू मन बंटन कर हम हूं अरे कहता ना हम सुंदर लागत नहीं रे दादा हम तो जानते ना रनिया उठाई वीडियो हाँ गोड़ लागत नहीं कौन रहा का समाचार ठीक बाटे घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आया है सुनी ना जी गाना सुननिया ट्रैक्टर पर नतिया बजावत जात रहन से जनिया दो गालवा खूब ही करत रहन से खेते में रमित आ ये गाना सुन लेमी आ खुश हो गई कि अब सुनाई उनकरा के बार फोन करके और बताई खाना ना खा लेनी काहे आंख मारतनिया हंसो तो नहीं माने कि आटवा तू ही सनेले बाड़ू का उज्जर लागताड़ू हाँ ढेर पोता गइल बा कमे बाबी अरे दादा बागजी रे गौनी बोलल रहनी जनती जेटी कोली पे सैया जिलो भाई जई है किस्म किस्म के लगैती छोटकी ननदी रे किस्म किस्म के लगैती अरे ई कुल का होता नोती ई का न तर चिल्लात रे ठीक बा रखी त बाद में बतियाई अरे होई माने का होता ते नाच डरामा ने कि लइका हो तोरा से हर बात बतौले जाई रे काहे रे काहे से करत पर रे हेरे सुन घर के एकदम इज्जत हो जब हाल का घर माने घर के इज्जत बाकी ना ई पहिले हमरा के मने भइल बड़ा तू हमर बाप आंटा सिखा बच्चा के बच्चा कर चोचे उहे तर हाल आ गई अच्छा देखी आदमी त ई कुल का कही हो काहे छोड़ देवाल खाना तनी कोनो अच्छा दवाल में गुफा त डांस मारे को उम्र बा हई गाना हो कर अपना मरद से बतियावो तनी त एकरा का जरे का तोर मौगी तोरा से ना बतियाइले रे अरे बतियावे न तो कर उम्र टाइम समय न बा तू कबहू बतियावत रहे के बा तेकर मतलब कि हम बूढ़ हो गनी ना हैं हां त माने नए अभी लागत है तू ना जो हमर लोग से हट दिमाग मत चाट हमर जो अरे कम से कम देख घर के कुल इज्जत प्रतिष्ठा आई अब जय बस सुरता वाला के हमर कपार खइबो आई सब त लहरौली भातारे ले अपनी हैं एगो मेकअप का लगा लिहन इनके करेजा फाटत रहता हे भगवान जी ज्यादा हे भगवान जे हमरा के देख के जरी वो अगला भादो में ना मरी त कही कि का कहत रहे बुढ़िया ना प्लास्टिक के ढेलुआ पड़ गइल त भौजी एकागो बात जोड़त रहत री भातारे ले बतावा हो हमार मन ना हो हमनी में जमाना में ना मिलल त ये समय करत त काहे करे दिक्कत बा अरे को हो कि ओरा त हम किन देतनी लेकिन ई कौन बात भई आ देखो आज ले लइका हमारे गने ना कहत रहल हवे इहो नतिए माइए की कहा रे आजकल के उहे बाटे ऐसन जुगे जमाना चल देले बा कि हे माई के पूछता जेवन माई बेते वन उहे बिया कोनो बात नहीं के जरा सा भगवान के ना देख के जरे के चाहिए जब अपने बेटा पतो देख के जरी तो के बताओ देख के जरी तो दूसर के ना देख के जरी फिर क दियल इनकरो बाइए ले लिहलस का हाँ कह एबरा ना देखबू का वीडियो कॉल कहतनी ना के अपन है माई के उतरले बड़ा ओकर के समझाइए के राखो का भइल बा आगे लगावन भइल बिया अरे का चैला ने चर चर बोलत ताड़ू फोनवा में हां तू ओकर खौकू अपन माई के न पाछे लड़बा पतोही के पाछे पतोही के न पाछे लड़बा तू तो पतोही के लगे रहत देखा त पतोही के रहन चल का देखबा आजकल ना ससुए बाऊ रहत ऐसा ससुर प्यारा रहत रह फोन काटा गरमा गइलो तार मोबतिया वो कमाई गइल बड़ा नोट
जब न देखा तब पतोहिए निमर रहती हम बाउर हो जातनी। हाँ अरे हम ही पागल बनी रे हमरा मोबातियो नहीं खे ना कि हम मर जाई जरा सा देख के। नमस्कार प्रणाम, हम बिरहा गायक अजयलाल सिंह यादव। सबसे पहले रुआ सब से कि नमस्कार प्रणाम बा। और रुआ सब के पहले भी बतैले रही, आज भी बतावतनी कि जैसे रुआ सब हमरा के गाना में प्यार आशीर्वाद दुलार दिहिला जा, वही तरी फिर दूसरा चैनल रुआ सब के बीच में लॉन्च कर ले। जो चैनल के नाम बा ए सीरीज सी कॉमेडी। तो ए सीरीज सी कॉमेडी पर पारिवारिक जैसा रुआ सबे सोचीला, जैसा रुआ सबे चाहिला, वैसन वैसन वीडियो जाई। और रुआ सबे ये वीडियो के जरूर देखब, लाइक करब, सब्सक्राइब करब। साथ में आज हमनी के कॉमेडी के सुपरस्टार एक्टर में सोनी सुमन जी बाड़ी, साथ में पूजा जी बाड़ी। तो ऐसे ही लोग एक्टर अच्छा से अच्छा लोग आई और रुआ सबे के बीच में कॉमेडी जाई। रुआ सबे अपन आशीर्वाद प्यार जरूर देके। और देखी जा हमने के अपन पूरा टीम बाटे और हमने के वीडियो बनावे के यही संदेश रहवे कि देखी जा उम्र पर भी ख्याल रखे के चाहिए, माने कि जैसन जे रहेला वैसन करे के चाहिए। अब हम जैसे बूढ़ हो गए बने अत्याचार करते वैसन सब ना करे के चाहिए, उम्र के अनुसार सब कुछ अच्छा लागेला। तो ये वीडियो के माध्यम से रोज सबके देखने जाए। ये वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम, शेयर करम, जाओ कमेंट में बताएं कैसा लागल। और ये वीडियो से लेते नहीं जब विदाई, अगले वीडियो में फिर मिल जाए। तब बाय बाय।